पेट्रोल के अघन में वाध ऐं महंगाई खिलाफ अवामी एहतजाजन जो सिलसिलो जारी है। कोटड़ी में औरतूं भी रस्तन ते निकरी आयूं। हथन में बैनर खणी महंगाई खिलाफ नारा हया विया। लाड़काने में शागिर्दन तरफा तालीमी सरगर्मियों मुअतल करे एसएसपी चौक ते धरणो हयो वियो। रोड ब्लॉक थियण ते शागिर्दन ऐं शहरन में मुंहमारी थी। लाड़काणो ऐं दादू में फार्मा लीग तरफा महंगाई खिलाफ मुज़ाहिरा किया विया। कश्मीर में एसटीपी के कारकुनन तरफा रैली बाद नादरा चौक ते एहतजाज किया वियो। काछे जे शहर चुन्नी में महंगाई का बेजार शहरी रस्तन ते निकरी आया। लाड़काने में माजूरन तरफा व्हीलचेयर ते एहतजाज। मटियारी, कनकोट, काजी अमन, थारूशाह, सकरंड, आदलपुर ऐं ॿियनि शहरनि में भी शहरन जा मुज़ाहिरा किया पिया वञनि। शहरनि ऐं शागिर्दनि तरफा पेट्रोल जा वधायल अघ वापस वठी महंगाई के कंट्रोल करण जो मुतालबो कयो वियो। अवाम ते महंगाई जी छिप किराइण बदिरां हुकुमराननि जा शाही ख़र्च घटाइण जी अपील कई वई आहे। कौमी असेंबली में मनी बजट ते बहस दौरान महंगाई में गाटे तोड़ वाद ते हुकूमत मथा तनकीद। मुताहिदा जे एमएनए सलाउद्दीन चयो त शुक्र आहे बजट जे बहाने नाणे जो वजीर ऐवान में नजर आयो। असां खां त विसरी वियो हो नाणे जो वजीर केर आहे। मुताहिदा हुकूमत जो साथ इन करे ॾिनो त मुल्क देवाली खां बची वञे। आमिल अली आगा चयो त मुल्क में एॾी त महंगाई आहे जो इंसाननि सां गॾु पखियुनि ऐं जानवरनि जो बि जियापो ॾुखियो थी वियो आहे। परवेज़ इलाही जी ऑडियो माण्हुनि जो ध्यानु हटाइण लाइ लीक कई वई। उन ऑडियो में तो कुछ भी ना है। इमरान खान के गिरफ्तार करने की कोशिश कई वही तो मॉडल टाउन जड़ो सानियो थी सके तो। बे पासे नाणे वारे ममलिकती वजीर आशा गौस बाशा चयो आहे त आईएमएफ सां मुआहदे जे शक 4 में वाज़े आहे त टैक्स वधाइण जो मुआहदो कंहिं कयो। असां खे हुकूमत मिली त आईएमएफ सां मुआहदो खत्म थी चुको हो। उन जो चवण हो त मुल्क के बचाइण लाइ मजबूरी में ॾुखिया फैसला कया आहिनि। आईएमएफ वट वञण खां सवाइ ॿियो को बि दग न आहे। वज़ीर आज़म किफ़ायत शुआरी कमेटी जोड़ी आहे। जल्द किफ़ायत शुआरी पॉलिसी जो ऐलान कयो वेंदो। वज़ीरनि ऐं सलाहकारनि पगारूं वठण खां इनकार कयो आहे। हुकूमती ख़र्चनि खे अञा बि घटायो वेंदो। सूबनि सां गॾु अवाम खे रिलीफ ॾियण लाइ नवां क़दम खयां वेंदा। बिजली जे अघनि में वाध जो बार ग़रीब वाहिपेदारनि ते न पवंदो। टैक्सेस में वाध जो असर रियायतूं वठंदड़ तबके ते पवंदो। अपोजिशन अची मिसाक मईशत ते ॻाल्हाए। मुल्क में इस्तेहकाम लाइ समूरनि पार्टियुनि खे गॾु वेहणो पवंदो। सिंध असेंबली के स्पीकर आगा सिराज दुरानी चयो आहे त मूंसां 4 सालन खां नाइंसाफी थी रही आहे। केस कीअं खत्म थींदा 1 साल खां अदालत में जज ही न आहे। आमदनी खां वधीक असासा केस में एहतसाब अदालत में पेशी वक्त मीडिया सां ॻाल्हाईंदे स्पीकर आगा सिराज दुरानी चयो त ज़िलज़िला ईंदा रहंदा आहिनि, बरसातूं ईंदियूं रहंदियूं आहिनि। साफ़ी जे सवालनि ते आगा सिराज दुरानी चयो त हर सवाल कयो पिया। मूंखां कॾहिं अवां पुछो आहे त मूंसां 4 सालन खां ज़्यादती छो थी रही आहे। बरसातूं ऐं ज़िलज़िला कुदरती ऐं माहौलियाती तब्दीली जे करे ईंदा आहिनि। मुंहिंजे घर में दाख़िल थी झड़ती वरती वई पर कुछ भी न मिलियो। मुंहिंजे खिलाफ को सबूत न आहे। मुंहिंजो रुगो मीडिया ट्रायल थियो आहे। आगा सिराज दुरानी जो चवण हो त हर भेरे मूंखे तारीख़ ॾिनी वेंदी आहे। 4 सालन खां केस भोगे रहियो आहियां। जज ही नथो अचे त केस कीअं ख़त्म थींदा जॾहिं त अदालत स्पीकर आगा सिराज दुरानी खिलाफ आमदनी खां वधीक असासा ठाहिण वारे केस जी ॿुधणी 6 मार्च ताईं मुलतवी करे छॾी आहे। सुप्रीम कोर्ट अॻूणे सीसीपीओ लाहौर जी बदली केस में रिमार्क्स ॾींदे चयो आहे त चूंडूं 90 ॾींहनि में थियणियूं आहिनि। हर गुज़रण सां 90 ॾींहं गुज़री रहिया आहिनि। इलेक्शन कमीशन छा करे रही आहे। इलेक्शन कमीशन जो कम रुगो चूंडूं कराइण आहे। उन लाइ बि वधीक वक्त घुरियो पियो वञे। सुप्रीम कोर्ट में अॻूणे सीसीपीओ लाहौर गुलाम महमूद डोगर जी बदली वारे केस जी ॿुधणी थी, जंहिं दौरान अदालत चीफ इलेक्शन कमिश्नर खे तलब करण बाबति पुछाणो कयो। ॿुधणी दौरान जस्टिस मुनीब अख्तर चयो त चीफ इलेक्शन कमिश्नर जी मुक़ररी ऐं तबादले लाइ कंहिंसां राब्तो कयो। इलेक्शन एक्ट जे कहिड़े शक तहत इलेक्शन कमिश्नर पाण मुक़ररियूं ऐं बदलियूं करण जो हुकुम ॾेई सघे थो। ॿुधणी दौरान चीफ जस्टिस मुनीब मेमून सेक्रेटरी इलेक्शन कमीशन उमर हमीद जे बार-बार तकरीर ते कावड़ जो इज़हार कंदे चयो त ॻाल्हाइण दौरान मूंखे ड्राइण जी जुरत न करे। सेक्रेटरी इलेक्शन कमीशन चयो त मूंखे बुनियादी कानून जी ख़बर आहे। उन ते जस्टिस एजाजुल हसन चयो त तव्हां खे वकील न चयो वेंदो छो त तव्हां खे बुनियादी कानून जी ख़बर आहे। अदालत चयो त इलेक्शन कमीशन जो कम रुगो चूंडू कराइण आहे। 90 ॾींहं ख़त्म थियण वारा आहिनि। इलेक्शन कमीशन वधीक वक्त घुरे रही आहे।
बाद में अदालत 90 ॾींहनि अंदर चूंडूं न कराइण खिलाफ़ दाख़िल दरख़्वास्त ते ॿुधणी खां इनकार कंदे अॻूणे CCPO लाहौर गुलाम महमूद डोगर जी बदली वारो केस उकलाए छॾियो। PTI चेयरमैन इमरान खान इलेक्शन कमीशन पारां एहतजाज के केस में दहशतगर्दी जूं शिकूं खत्म करण की दरख्वास्त करे छॾी। PTI चेयरमैन इमरान खान प्रोसिक्यूटर जनरल के दरख्वास्त कई त केस में दहशतगर्दी जूं शिकूं खत्म कयूं वञनि। पंहिंजी दरख्वास्त में इमरान खान चयो त केस के वाक़िअनि के नज़र में रखंदे दहशतगर्दी जूं शिकूं खिलाईंदड़ आहिनि। केस में दहशतगर्दी जूं शिकूं सुप्रीम कोर्ट जी 7 रुकनी बेंच के फैसले की तौहीन आहे। PTI चेयरमैन चयो त दहशतगर्दी जे कानून सियासी मुखालफन के दबाइण ऐं सियासी मुफ़ादन लाइ इस्तेमाल कयो पियो वञे जेको तबाह कंदड़ आहे। उहे हर बाबत दहशतगर्दी के मामले में हुकूमत की गैर संजीदगी के ज़ाहिर कन था, तंहिं करे केस में दहशतगर्दी जूं शिकूं ख़ारिज कयूं वञनि। पाकिस्तान IMF के वजीर आजम की सतह ते सुधारन ते अमल दरामद की जमानत ॾेई छॾी। नाणे वारी वज़ारत जे अख़्तियारनि मूजिब 3 जून ताईं मुल्की परॾेही मटासटा जे ज़ख़ीरनि के 2 महीननि जे दरामदनि जे बराबर आणण ते इतफ़ाक़ कयो वियो आहे। पाकिस्तान के दोस्त मुल्कनि आलमी इदारनि ऐं तिजारती कर्ज़नि ज़रिए $10 अरब खां वधीक जो इंतजाम करणो पवंदो। ऑफिसरनि जो चवणु आहे त हिन साल मुआशी तरक्की जी शरह 2% ऐं महांगाई 29% खां वधीक रहण जो अंदाज़ो आहे। ज़रियनि मूजिब पाकिस्तान वज़ीर आज़म जी सतह ते सुधारन ते अमल दरामद जे लाइ IMF के गारंटी ॾेई छॾी आहे। दोस्त मुल्क ऐं आलमी मालियाती इदारा बि मौजूद कर्ज़ जे प्रोग्राम जी निगरानी कंदा, जॾहिं त जून 2023 ताईं IMF खां $2.5 अरब कर्ज़ मिलण खां पोइ IMF कर्ज़ जो प्रोग्राम ख़त्म थी वेंदो। जेकॾहिं ज़रूरत पई त पाकिस्तान ईंदड़ माली साल में कर्ज़ जी नए प्रोग्राम लाइ दरख्वास्त ॾींदो। अख़्तियारनि मूजिब IMF जो एग्जीक्यूटिव बोर्ड $1.1 बिलियन जी किस्त जी मंजूरी 3 खां 4 हफ़्तनि में मुआदे खां पोइ ॾींदो, जॾहिं त पाकिस्तान जो मफ़ाद IMF प्रोग्राम में रहण आहे। सोलंकी ऐं शाहानी बिरादरी विच में कानाई ढंढ जे मामले ते हलंदड़ तकरार तां सोलंकी बिरादरी तरफ़ां गरीब पोरियत डाटसन ड्राइवर सदाम शाहानी के ज़ख़्मी कयो वियो, जंहिंखे गंबट किम्स अस्पताल मुंतकिल कयो पियो वियो त उहो ज़ख़्मियुनि जा सूर न सहंदे रस्ते में फ़ौत थी वियो। मक़तूल जे घर में रोज राड़ो मतल। अॻूणे घरू वज़ीर शेख रशीद जो चवणु आहे त 15 ॾींहं ससुराल में गुज़ारण ख़ौफ़ जी ॻाल्हि न आहे। अडे आला जेल मां आज़ाद थियण खां पोइ लाल हवेली वापसीअ ते शेख रशीद चयो त 2 रातियूं ऐं 2 ॾींहं मूं ते ॻरा रहिया, 15 ॾींहं ससुराली घर में गुज़ारियमि, घबरायो न। मुंहिंजो फोन वाचूं ऐं पैसा घुरण घुर्जनि वापसि कयो वञे, न त ॿी सूरत में केस दाख़िल कंदुसि। हुन चयो त 7.5 साल कैद काटे चुको आहियां, अल्लाह खां पोइ अदलियाई पाकिस्तान के बचाए सघे थी। याद रहे त शेख रशीद इस्लामाबाद हाई कोर्ट की जमानत मंजूर करण बाद अडयाला जेल में आजाद थियो हो। शाह अब्दुल लतीफ यूनिवर्सिटी खैरपुर के एम्प्लॉइज वेलफेयर एसोसिएशन के चूंडन के सिलसिले में 2 पैनल दंगल लाइ आमो सामो। यूनिवर्सिटी अंदर रैलियों कढी वर्क जो सिलसिलो तेज करे छॾियो ऐं रुठलन के परचाइण लाइ नह चोटी जा ज़ोर लगाया पिया वञनि। सचल सरमस्त शहीद सोरें बादशाह शाहबाज तरफां सदर के उहदे ते कलंदर बख्श बोजदार ऐं जनरल सेक्रेटरी के उहदे ते बासित खुलजी के नामज़द किया वियो आहे, जॾहिं त लतीफ शहीद, राणी शहीद, सोरें बादशाह, हम ख्याल ग्रुप ऐं मेहरान अलायंस पारां सदर के उहदे लाइ हकम अली फुलपोटो ऐं जनरल सेक्रेटरी लाइ अब्दुल वहीद सांगरी के नामज़द किया वियो आहे। ॿिन्ही ग्रुपनि पारां वर्क जो सिलसिलो जारी आहे। 2 ग्रुप 2 मार्च ते इलेक्शन खटण लाइ पुरउमीद।